के करया तन्नै बेटा यो? अरे हमने किमे कमी छोड़ दी थी के? गाम में नाम सै तेरे बाप का। इब बेटा किसे नै ना बेरा, तू आ जा उल्टी। मेरे लाडो मान जा, मान जा बेटा। क्यों मेरी नाक कटवाओ, क्यों मन्नै जिंदा जी मारण लाग री? बेटा, मेरी बात सुन, तू मेरी बात सुन ध्यान तै। देख, ये प्यार प्यूर के चोचले दो दिन के हों बेटा, किमे भी कोनी। मान जा तू मेरी। Hello, hello. Phone काट। Switch off. रै मन्नै तो सारे नाट्या करते। बाबू, के हो गया? के होता भाई, नाक कटवागी। के बात होगी, तम रोण क्यों लाग रहे हो? कौन नाक कटवागी? सीमा ने कोर्ट मैरिज कर ली। के? हाँ भाई, ये फोन आया है उसका ही। अरे के कमी छोड़ दी थी? माँ का प्यार मन्नै दिया, बाप का मन्नै दिया, और फिर थमने के कमी छोड़ी? तेरी बहू ने भी कदे फर्क नहीं समझा, उसने भी अपनी बेटी मानी। तो फिर बाबू भी ओड़ कदम ठागी। इसी लाग्या तो ना करती वा, कदे कोई काम ए कोनी उसका, तो सीधी जाया करदी, सीधी आया करदी नू। के बात होगी जी? अरे बाबू, थारी आंख्यां में आंसू, के हो गया बाबू? होना के था, नाक कटागी वा अपनी। सीमा ने कोर्ट में जाके ब्याह कर लिया। के बोलण लाग रहे हो? अर थमने कुकर बेरा लाग्या इस बात का? बाबू धोरै फोन आया था उसे का, शर्म भी ना आई फोन मिलान धोरै। बाबू, अपनी सीमा इसी तो कोनी थी, अर वा तो अपणे मन की सारी बात बताया करदी मेरे तै। अर मैं तो न्यू कहूँ बाबू, जरूर कोई और बात सै, एक बार चाल के उसतै बात करके देखो। ये बात करणा बचे के गया बेटा, उसने तो मेरी इज्जत माटी में मिलाणी थी, वा मिला दी। अर नाट्या करता सारा कुणबा, गाम आळे, अक छोरी नै बाहर मत पढ़ावै, मत पढ़ावै, कदे ऊंच नीच हो जाए। आज इसने मेरी नहीं, मेरे बरगे न जाने कितने माँ बाप होंगे जो अपने बालक पर भरोसा करके बाहर नै पढ़ाण भेज दे हैं, और फिर खबर मिले है तो के कोर्ट मैरिज कर ली, अक भाजगी। बाबू, कुछ भी हो, मैं तो फिर भी थारे तै न्यू ए कहूंगी, एक बार उस धोरै चाल के बात करो। के बेरा कौन हो, किसे ने बहला फुसला दी हो, आगी होगी बातां में, वा भोली तो सै। भोली जो बेटा ऐसा कदम उठावै, वो सब किमे सोच समझ के जी ठावै। अर बात किस तै करूंगा? तो बाबू नू बताओ ना, नू हाथ पै हाथ धर के किस तरह बैठे रवांगे आपां? जब अगली ने सोच ए ली है, तो अपना उड़ै जाण का फायदा के है? बेइज्जती होणी थी, वा हो ली, इब कोनी संगवाई जा। तो इब तो किम्मे ना बिगड़्या है, किसे ने ना बेरा। बिगड़ दिया बेटा, बस आज के बाद म्हारे खातर वा मरगी और उसके खातर हम। और मेरी सुन ले, इस घर में आज के बाद उसका भूल के भी नाम नहीं आना चाहिए। जो उसका सामान है, काढ के आग ला दे। ठीक सै बाबू, लेकिन तम नू ना करो, थारै किमे हो गया तो हम के करांगे? बीमार पड़ जाओगे नू करोगे तो। अरे बाबू, क्या करां, ना होणी नै कौन टाल सके है? के बेरा अपनी किस्मत में यो दुख लिख राख्या था, तो हो गया। बल, तुम एकला छोड़ दो थोड़ी बात। नू नहीं करया करां बाबू, समझो, हमने मान ली थारी, कदे भी उसने याद कोनी करां, ना उसका नाम म्हारी जुबान पै आवै। बस तम अपना अपना संभाल ल्यो। सुरेश। कौन है? राम राम जी। राम राम जी, राम राम। मैं राम सिंह ने भेज्या था, अपना छोरा बताया उरे। हाँ, हाँ, आ जाओ, बैठ जाओ। और ठीक हो जी? हाँ जी, ठीक ठाक। आप ठीक हो? हाँ, बढ़िया। राम सिंह तै बात हुई थी। अच्छा। तो उन्नै बताई थी, बोला सुरेश जी आगे सै लड़का। हाँ, छोरा सै जी। हाँ, मेरे लड़की थी, म्हारा रिश्ता करना है। रिश्ता, रिश्ता तो लेणा है जी। बालक गाभरू हो रहे हैं, अब मेरी भी उम्र हो रही है, अपणा जिम्मेवारी तै गला छुटैगा। इनका बाबू भी ना है। और मेरे भी छोरी की पढ़ाई पूरी होगी थी। अच्छा, अच्छा। म्हारा रिश्ता कर दे, करना है करना ब्याह। वो कहा करै ना, बालक उम्र पा जा तो अपणे टाइम सिर ब्याह दे तो ठीक रहे। ना जी, स्याणी बात है आपकी, बालक गाभरू हो जा जब ब्याह देणा चाहिए। तो एक बार बुला दो यार, छोरा ने देख ले ऐसा तो। गुल्लू रे, ए गुल्लू, एक गिलास पाणी ले आइए बेटा। प्यार तै कहा करां जी गुल्लू, एक छोरा है ये मेरा। मैं भी न्यूए सोच में था, मखा गुल्लू यो किसा नाम सै? अभिषेक नाम है। अच्छा। हाँ जी। चलो, और दाणे दूणे तो काढ लिए होंगे? हाँ, दाणे दूणे जी ठेके बाधे पे दे दिया करां। हाँ। अपणा आ जावां खाण जोगी। माँ ए बेटा सां, और कोई सै कोन्या। अच्छा भाई, वो आजकल कौन लावणी करे है ना, बस की भी कोन्या जी। यो छोरा, यो लाग रहा है, और मेरे बस का कोन्या जी। मैं तो ये अपणा ये दो गां राख्या करूँ बस, अपणा एक का अपणा बिलो ल्यां, एक का दूधिये नै दे द्यां। हाँ, ठीक सै, घर का देणा हो जाए। जिंदा। कौन सी कंपनी में है बेटा? रिलायंस कंपनी में हूँ जी, गुड़गांव। रिलायंस में? के तनखा तुनखा मिल जाए है? 30 एक हजार रुपये सैलरी। अच्छा, चलो ठीक सै, कर ले बेटा कर ले बेटा काम। देखो जी, मेरे तो छोरा पसंद, आप भी एक बार छोरी निगाह में तै काढो तो। निगाह में तै काढ लेंगे जी, बस म्हारी एक शर्त सै। शर्त सै के? मतलब, काली ना मानो, दान दहेज की बात कोन्या करूं। हाँ। भगवान की दई मौज है, म्हारे तो इसका बाप सारी चीज करके जा रहा है। हमने किसे की क्याहें की जरूरत कोन्या, किसे के अन्न की ना धन की ना, हमने भगवान की दया तै मौज सब क्याहें की सै। बस या है अक छोरा छोरी तै एक बार मिल ले। छोरा छोरी तै मिल ले। हाँ, मेरा छोरा का ब्याह मैं इस तरियां करणा चाहूँ भाई, आपस में तो बालक बोल बतला के कर लें ना तो ठीक रहे। चलो ठीक सै, फिर मेरे किमे दिक्कत कोनी, देख लेगा। बस आपका ना दिक्कत सै ना। आजकल तो ये हाँ, आम सब भाई देखा वाला है। हाँ। और फिर न्यू है, बालकां के आपस में मन मिल जा, बोल बतला मिल जा, तो उस बरगी होड्डा कोन्या हो है। कल नै न्यू तो कहण जोगे ना रहोगे, माँ तन्ने यो के करया, बाबू तन्ने यो के करया। ठीक बात है जी। हम तो न्यू कह देंगे भाई, जब तक तुम बोले बतलाए थे अपने देख लियो है, ना विचार मिलना थे भाई, टाल कर दियो है। चलो, तो भाई, या कंडीशन सै जी। चलो यार, कोई और पानी पी लो, चाय बनवाऊंगी। करे ही बात? गई तो थी भाभी बात करण, पर बाबू तो अपना मन बना ही बैठा है। तो मन्ने तो या बात तेरे तै पहला ही बता दी थी, पर तन्ने मेरी बात पर भरोसा ना करया। भाभी, भरोसा तो मैं सारा पे करूँ, मैं तो छोरी हूँ, पर तू इस घर की बहू है, जब तू कहोगी तेरी तो मानेंगे ना। ए बावली, तन्ने के लागे मन्ने कही ना होगी? मेरी तो दोनों बड़ मरागी, उस बड़ देखूं तो खाई, इस बड़ देखूं तो कुआ। बता, करूं तो करूं के मैं? भाभी, मैं तेरी मजबूरी समझूं, पर तू किमे भी कर, बाबू ने राजी कर दो तम। मन्ने मेरी पढ़ाई पूरी करनी है। अर बाबू तो नू भी कहवे था, अक तन्ने ब्याहूंगा ही। बाबू पागल हो रहा है के? इबे मैं तैयार ना हूँ भाभी ब्याह करण ने, ब्याह की जिम्मेदारी ठाण ने। फिर ना तो मैं पीहर की रहूंगी, ना सासरे की। बाबू नू चाहवे के आगे जाके दुर्गति हो मेरी। शालू, दुर्गति तेरी कोनी होण दे, दुर्गति तो बाबू की हो ली। अर बाबू ने साच्चा डर लागे है, सीमा ने काम इसा कर दिया, बाहर किते मुंह दिखाण जोगे छोड़े कोनी। इब एक बेटी इसा काम कर दे तो दूसरी बेटी का तो आपे डर लाग्या करे, वो बेटी का बाप सै। उसकी गलती की सजा मन्ने क्यों? मैं मानू हूँ तेरी कोई गलती कोनी, पर वो कहा करे ना, एक भैंस सोया ने लबाड़ा करे, वो काम हो रहा है। पर नू बताओ ना भाभी, ठीक सै मन्ने तम ब्याह दोगे, पर मेरे ब्याह तै वो दाग ना उतरे जो बेबे ने लाया है। दाग तो ना उतरे शालू, जब तू खुद एक माँ बन जाएगी ना, किसी बेटी ने जन्म दे देगी, जब तेरे समझ में आऊंगी अक माँ बाप की चिंता किसने कहा करें। और बावली, तू नू क्यों सोच रही तेरी पढ़ाई छूट जाएगी? के बेरा तन्ने कोई आगला ऐसा मिल जा, पढ़ा लिखा के तन्ने कामयाब कर दे, जो तेरे सपने उन्हें पूरे कर दे। भाभी, मैं अगले के भरोसे अपनी जिंदगी ना छोड़ सकती। अर तू नू बता नै, जब बाबू मेरे खातर या सोच राखै है, तो अगले मेरे करियर की क्यों सोचेंगे? अर भाभी नू बता, जब मैं नौकरी लाग गई ना, तो तू देख लिए, बेबे ने जो काम करा है ना, सब भूल जाएंगे, सब बाबू की वाह वाही करेंगे, अक छोरी कामयाब कर दी। देख शालू, इब जब मैं कुछ भी कह लूँ बाबू अर तै, कोई मेरी ना सुणे। अर तेरी भलाई भी इसे में है, जिस ढाल बाबू कहवै है, उस ढाल कर ले, आगे की आगे देखी जाएगी शालू। मैंने दिन रात पढ़ के अपनी आँख खोई है। बावली, मन्नै सारा बेरा है, मेरे तै तन्नै किमे भी बताण की जरूरत कोनी, पर मैं करूँ के, मैं भी मजबूर हूँ। अर तन्नै बेरा है, घर में चाले तो आदमियां की करै, लुगाइयां की थोड़ी। अर जो बाबू ने फैसला ले लिया ना, वो तो मानना ही पड़ेगा। तू रोवै ना अर माड़ा मन ना करै, ठीक सै? कितनी देर चुपचाप बैठोगे जी? अगर आपने कुछ पूछणा है तो पूछ सको। ना जी, मन्नै तो कुछ ना पूछणा। अच्छा, ठीक सै, मैं ही कर दूँ शुरुआत। देखो, मैं हूँ बिल्कुल सीधा साधा छोरा, जो बात हो है मुंह पे कह दूँ। अच्छी बात है जी, या तो आदमी नै होणा भी इसा चाहिए। नू है नै, जितनी बात लकोई जांगी, आगे उतनी ही प्रॉब्लम बढ़्या करै। वाए तो मैं कहूँ हूँ, जे इसी उसी कोई बात है ना, तो आप मेरे तै बताओ। इसी उसी बात? देखो, घर क्यां के दबाव में आके तम शादी कर द्यो, तो मेरे तै बता द्यो। ना, इसा ना है। अर एक बात कहूँ, मेरे बाबू की मर्जी तै बढ़ के मेरे खातर कुछ कोना। ना उन तै ज्यादा मेरी जिंदगी में कोई अहमियत राखै, ना राखेगा। तो वे जड़ा जो फैसला करेंगे मेरे खातर, मंजूर है मन्नै। देखो, आपकी भी तो मर्जी होणी चाहिए। तड़कै नै आपनै दुख ना हो अर आपके ऊपर बात ना आण दूं मैं, अगर इसी कोई बात है तो मैं खुद ही नाट जाऊंगा मेरे घर क्यां तै। ना जी, थम इतनी मेहनत क्यों करो? इसा कुछ भी ना है। मेरे बाबू ने ब्याह का फैसला करया है तो मन्नै मंजूर है, अर मेरी खुशी भी है इसे में। चलो ठीक है, फिर तो टेंशन लेने की कोई जरूरत ही कोनी। वैसे आप तै मिलके अच्छा लग्या। हाँ जी, मन्नै भी। आगे। शालू। हाँ भाभी। मिल आई? हाँ, मिल आई। किसा लाग्या छोरा, सुथरा था के? ओहो, शर्मा गई। इसका मतलब पसंद आ गया है ना? ठीक ठाक। ठीक ठाक था बस? झूठी। भाभी, ये पहली मुलाकात में थोड़ी बेरा पाटै आदमी किसा है। बोलचाल तै तो ठीक ठाक था। ओहो, पहली मुलाकात, इसका मतलब तो हाँ पक्की है ना? भाभी, तू भी ना किसी किसी बात करै है। किसी की बात करूँ हूँ, सही ए कहूँ हूँ। तेरे तो मन में लड्डू फूट गए होंगे। थमने तो भेजी थी, मन्नै थोड़ी कही थी मन्नै भेजो। हे बावली, मैं तो मजाक करूँ हूँ। अर बढ़िया है बात सै, जै तेरै पसंद आ गया तो जिंदगी संवर जाएगी तेरी। भाभी, पसंद की तो इसी बात है, बाबू जिसनै देखा पसंद तो करणा ही था वो। बस। बस के? ना कुछ ना। ना, बता दे के बात है। बस नू थी ना, अगर सपने पूरे होए पाछै ब्याह होता ना, तो कुछ न्यारा तो बावली, इब के है, पूरी जिंदगी पड़ी तेरे आगे, सपने तो फेर आगे पूरे हो जांगे। सही कह रहा है तू। है ना? हाँ। चल, आ चल। बाबू। हाँ बेटा। ओ भाभी के कहण लाग रही है? के कहा? नू कहवै है, अक भतेरी पढ़ ली, इब आगे तो कॉलेज में ना जाणा। हाँ, ठीक कहा है वा, गलत के है इसमें? मैं नाट्या हूँ, कोनी जाणा कॉलेज में। वा एक तो नाक कटागी, अर बेटा, उसनै तो मैं सह गया, अर जै इब किमे कहाणी बीत गई ना, तो यो झटका मैं उठ नहीं पाऊंगा। फिर बाबू, तमने न्यू क्यूकर सोच ली, अक जो गलती उसने करी, वा मैं भी दोहराऊंगी? हाथ की पांचों आंगली बराबर तो ना होती नै, अर उसकी गलती की सजा तम मन्नै क्यों देण लाग रहे हो? मेरा तो लास्ट ईयर है, एक महीना पेपरां का रह रहा है, मेरी पूरी साल की मेहनत पे पाणी फिर जाएगा बाबू। हाँ, ठीक है बेटा, मन्नै भी कदे ख्वाब देख्या था, अक परिवार तै ऊपर उठ के, समाज तै ऊपर उठ के अपणी बेटियां नै पढ़ाऊंगा, कामयाब करूंगा उननै। पर एक नै तो इनाम दे दिया। वो कहा करै ना बेटा, जिस आदमी का मुंह दूध तै जळ जावै ना, वो छाह नै भी फूंक मार मार के पीवै। मेरे में भी हिम्मत कोन्या अक मैं सह सकूं किमे दर्द। बाबू, मैं मानू हूँ, बेबे ने जो भी करया ने, बहुत घणा गलत करया है। अर मैं या बात भी मानू हूँ, अक हमेशा तै हमने कामयाब बनती देखना चाहो थे। फिर बाबू, नू बता ने, मैं तो अपनी गारंटी तो दे सकूँ हूँ, मैं कदे ऐसा कोई कदम ना ठाऊँ। अर जै इब तम मेरा कॉलेज छुटवाओगे ना, तो किते न किते मेरी जिंदगी खराब करोगे बाबू, अर थारा वो सपना भी तोड़ोगे तम ही। बस बेटा, मैं मेरा सपना टूटता देख लूंगा, फिर और बर्दाश्त कोन्या। वो तेरा चाचा आया था राम सिंह, बाबू। वो एक रिश्ता बतावै है, मैं भी रिश्ता करके और तेरा ब्याह कर दूंगा जल्दी। बाबू, मैं बस, कह दी ना मन्ने, नहीं जाना तो नहीं जाना ही। यो मेरा आखिरी फैसला है। हमने तो सुना दिया बाबू आखिरी फैसला। मैं इबे ब्याह खातर तैयार तो कोन्या। मन्ने पढ़ना था, लिखना था, कुछ बनना था, तेरा नाम रोशन करना था। फिर तू खुद म्हारा साथ क्यूकर छोड़ सके है? कोई बात नहीं बाबू, तू मनाना पड़ेगा तो मैं मनाऊंगी, पर पढ़ाई तो पूरी करूंगी मैं। कर आए जी बात? कर आए। किसा के लाग्या छोरा? ठीक सै छोरा, बाबू देख्या ठीक ए है। अच्छा। फिर के कही उनने, पसंद आ गई छोरी? हाँ, बस इब तो जल्दी जल्दी करना है, बाबू कह था पंडित तै बात करके ना बढ़िया मुहूर्त कढवा लेंगे। चलो बढ़िया बात सै, जब बात बन गई तो। पर मैं नू कहूँ थी। के कहवै थी? इब थारी बात शालू ने मान ली, जो थमने कही वो ही कर दिया। अगली बे ब्याह भी ना करना चाहो थी, लेकिन थारे कहण पे छोरा देखण भी चली गई, तो थोड़ी बहुत उसकी भी बात मान लो। के बात मान ल्यां उसकी? उसकी पढ़ाई पूरी करवा दो ना। इब पेपरां के बस थोड़े दिन रह रहे हैं, और नहीं तो सारा साल खराब जागा छोरी का। तेरा दिमाग ठीक सै? जब बाबू ने नू कह दी अक ब्याह करना है और जल्द तै जल्द करना है, तो बाबू की बात ने कुकर मुकार दूं मैं? तो ब्याह नै मैं थोड़ी नाटू हूँ, पेपर ए तो दुआने हैं, दे लेगी, उसके भी मन की पूरी हो जाएगी। एक के तो दुआए थे, उसने छान पटक दी। तो हाथ की पांचों आंगली के बराबर होया करें? म्हारे खातर तो बराबर है, ठीक सै। और जो बाबू ने कही है ना, वा म्हारा सिर माथे है, घणी टेंशन करण की जरूरत ना है तन्ने। फिर भी श्याणा, एक बार सोचो अपनी बाहण के बारे में। मन्ने सोच राखी है, तू जा अपना काम कर ले। फालतू की बात करवा ली कितनी है भी। इसका भी क्या होया, बंद होण ना देती। बाबू। हाँ बेटा। क्या की टेंशन में हो रहे हो? टेंशन के बेटा, बस लोग ताने मारण लाग गए। हितेश तै कह दे, छोरा आला घर ने फोन करके कह देगा, और जितना जल्दी मुहूर्त लिकड़े, बस इसके हाथ पीले करो थम छोरी के। तो बाबू, इतनी के तावळ है, और इन कामां में इतना तगाजा करना ठीक कोनी। मन्ने कह दी ना, जितना जल्दी जल्दी हो जाए, बस इसके पीले हाथ करूंगा। और जब थारे बस की ना सै, तो मेरे तै एक जहर की गोली दे दो, मेरे मरिया पाछे चाहे किम्मे करे जियो थम, मैं फिर देखण आऊं सूं। ना बाबू, किसी बात करो हो आप, आप तै बढ़ के म्हारे खातर कुछ कोनी। इब थम ए तो बच रहे हो, और जब थम ए नू कहोगे तो म्हारा कौन सै, हम क्यां के लागांगे? आप जिस ढाल कहोगे ना, नू ही करांगे। तो कह दिए हितेश, आज फोन कर लेगा उन धोरै। ठीक है बाबू। ठीक सै। अरे इतनी चिंता ना करो बाबू, लोगां का तो काम ही कहण का होया करे, इनकी सुनोगे तो जी लिए फिर। कोन्या उठती बेटा बात ही, करवा गी ना वो काला मुंह। पहले नीची नाड़ करके चालूं। बाबू। किमे लोग ताने मारण लाग गए, घर तै लिकड़ना दूभर हो गया मेरा तो। बाबू, टाइम का अनुसार यो घा भी भर जाएगा। बस बेटा, भर रहा है। मैं करके इस छोरी के पीले हाथ और इस गाम ने छोड़ के चल्या जां, किते और रह लेंगे। ठीक सै बाबू, इतनी चिंता ना करो, वे आ जाएंगे जब बात कर लेंगे मैं उनसे। ठीक सै। देख ले रोहित। हाँ। ये अपनी सेटिंग। अच्छा। हाँ। अरे या नू कह है, वो बजानिया होना चाहिए। बाज तो मैं सांझ पहले जाऊँ। भाई, बाजण आली तो बाजेगी। अरे कोनी, आजकल की छोरी कोन सोचती भाई, भाई जा मेरा बिना बाप तै बूझे। भाई, तेरी ये बात गलत सै। नू ताने नहीं मारने चाहिए किसे पर, अगले को देख के भी तेरी होगी। भाई रोहित, गलत तो सै, पर यो भी किसे टाइम पर नू हांड्या था फुकरा पंती में। भाई, जिसी करेगा ना, उसी भरेगा। भाई, क्यों झूठ बोलण लाग रहा है? यो तो यार घणा ए सुलझोड़ा आदमी सै। अरे हो यार सुलझोड़ा, चल चलां घूमण। चल। ओ भाई यार, की बात टाइम पड़ जाए। किमे नी दिखता। ये छोरे ते हजार बै कह ली रे, चश्मा चढ़वा दे रे, चश्मा चढ़वा दे, यो भी नहीं सुनता मेरी तो। ये तो छोटे छोटे अक्षर तो, ए, यो के कांड हो गया? अरे भाई रोई, बता, ऑनलाइन ब्याह होण लाग गए। ले भाई। मौसी राम राम। राम राम बेटा, राम राम। आ जा। अरे, फोन ना, फान ना, न्यू क्यूकर गेड़ा मार दिया? मौसी, मैं तो आड़े तै लिकड़ू था, परले गाम में जाऊं था, फेर न्यू सोची मौसी तै मिलता जाऊं। ना बेटा, सही करया, आंता जांता मार जाया कर गेड़ा। बता किम बात हुई, ना तम फोन करते, ना तम आंते, ना जांते, के रिश्तेदारी हुई या? मौसी, माड़ा बस टेम ए कोनी लगदा। अच्छा, वो कहूँ था मैं। के? मेरा बाबू न्यू कह था, ब्याह जितनी जल्दी हो सके ना, उतनी जल्दी हो जाए तो ठीक रहेगा। रे बेटा, तन्ने तो कति मेरे मुंह की बात छीन ली। इब्बे मैं फोन करण नै हो रही थी, मखा जी ब्याह ब्यू की किमे सुध बुध ल्योगे कि ना ल्यो? कोई ना मौसी, तन्ने दिल तै याद करे हम आगे। बेटा, जब तै तेरा बाबू है ना रिश्ते की बात करके गया है ना, मेरे तो अपनी हो रही है, मखा चट मंगणी अर पट ब्याह कर द्यूं। क्यों? इब ना तो बेटा मेरे तै काम होंता, अर इब गां गू भी बेचूंगी मैं, कोन्या होंता काम। ए मौसी, क्यों बेचे गायां नै तो, आके मेरी भाण आप संभाल लेगी। घणे कोनी, दो एक महीने की बात और सै। अर मैं तो न्यू कहूँ था, लावणिया तै पहली पहली देख लियो कोई मुहूर्त सै तो, फेर लावणिया में बड़्या पाछै न्यू है, वो एक दो महीना ऊं घुल जाएगा उनमें। कोई दिक्कत कोनी, मैं आज पंडित धोरै चली जांगी, बढ़िया मुहूर्त होगा ना, लावणिया तै पहले ही कर्म कर दूंगी यो। हाँ, ठीक सै। ठीक है, और फोन कर दूंगी मैं। हाँ, ठीक सै, बता दियो। हाँ, जिसी भी बैठ, इतने मैं चाय बना दूं तेरे खातर। मौसी रहने दे चाय नै, बाहर हो, हर कई जने आ रहे थे हमें, वो बाट देखण लाग रहे। फिर उनने भी लिया हुआ है, चाय पानी पी जाए। ना, फिर आ जावांगे। ठीक सै मौसी, हैं? ठीक सै बेटा। राम राम। ना यो तो किमे ना आणा जाणा, राम राम तो तेरी ले ली। बता, चाह ना, पाणी ना, आवे तो बंदा 2 मिनट तो बैठे, इसी ढाल डाक मार गया, जणु तो बस यही बात बताना आया था। अरे, इसे हम, इसे म्हारे सगे। ले हो जाएगा तो ब्याह बढ़िया है भाई। आज हो आऊंगी पंडित धोरै, बूझ आऊंगी कद का मुहूर्त सै बढ़िया, हमने भी करणा है करणा। उतरे सवाल सिर पर तै। बड़ा ताता पानी घालना पड़ेगा, यो जाहिर होगा। देख कितना ठाडा ठोक के जा रहा सै, इस छोरे ने खा लिया खून मेरा। एक भी काम बल सिर का नहीं करे यो। दूध का टेम हो रहा सै। आ गया? आ गया माँ। आ गया माँ। साइड दे इसने, गेर दे बाखर ने। और वो काम खंदाया था। मन्ने तो टेम था कोनी। हैं? ताऊ आला छोरा भेज्या था। बहू हाथ चोर मरा और चोर बहू के भाई जी, हैं? एक काम कह दो, वो तेरे पै होंता कोन्या। ताऊ वाला छोरा खंदा, तेरे पां लांडे हो थे। फिर वो के कौन सी अच्छी खबर ले आया माँ? क्यों, के बात होगी? काल सर्प दोष बताया कुंडली में, 6 महीने ती कोई मुहूर्त कोन्या। हाँ भाई, इसा कौन सा दोष हो गया यो काल सर्प दोष? मन्ने के बेरा माँ, our new कह था 6 महीने ते पहले जो कोई भी मुहूर्त में ब्याह करा है ना, तो अनहोनी हो जाओगी। ना, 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 हमने इसे ब्याह की जरूरत कोन्या। और सुसरे का 2-3 महीना पाछा हो जाएगा, के बिजली पड़ा है। और मेरी बात सुन, उसका किमे उपाय उपाय नहीं होता के? उपाय मैं तो गया कोन्या, मैं जाऊं तो के बेरा उपाय भी पूछ आऊं रे। ये काम तू बढ़िया करे। अरे इन चीजा के किसे उपाय होते? फिर जरूरी थोड़ी आप इन्हें इब्बे करना, 6 महीने पाछा कर लेंगे, कोई अनहोनी होगी तो और। ना भाई, वा चीज तो सोच के देख तू। ना, मन्ने ना चाहिए इसा ब्याह इब्बे। फिर? फिर अपना फेरा कर लेंगे शुभ मुहूर्त में। और बता, हाँ। 6 महीने में कौन बिजली पड़ दी? चल ठीक सै, एक बार न्यू उसके बता ते देवां। हाँ। 6 महीना पाछे बतावांगे। ना बता तो इब्बे दे। फोन मिला ते तो। बता, मैं तो राजी हो रही। नंबर भी तले जा रहा सै। घंटी तो जा बेटा। देख, उठा लिया हुआ। हेलो। हेलो, राम राम जी। हाँ, हाँ, राम राम चौधरी साहब, ठीक सो ना? हाँ, बस ठीक ठाक, आप ठीक सो? हाँ, बस दया है आपकी। मैं न्यू कहूँ थी। हाँ जी, बोलो। ओ मुहूर्त कढ़वाण की कहो थे ना आप? हाँ जी। ओ पंडित धोरै गए थे जी। अच्छा, कढ़वा लिया के? वो तो थोड़ा, हाँ, दिक्कत सी बतावे है। दिक्कत बताओ, के बात होगी? वो न्यू कहे है, इब तो इस राशियां पे है ना, सर्प दोष चाल रहा, वो काला सर्प दोष। अच्छा, अच्छा। और इब थोड़ा टेम लगेगा, बोले उसका प्रभाव है, कदे फिर खामखा इस उस मुहूर्त में ब्याह करो और किमे अनहोनी हो जा। तो न्यू कहा था, 6 महीना पाछे मुहूर्त लिकड़ा है। 6 महीना पाछे कह है? हाँ, ये मैं तो के कहूँ थी जी, मैं तो बूझ के आई हूँ। उसने कही है पंडित ने। Our new कहा करे जी, बाळकां के ब्याह शादी ये रोज रोज तो होंते कोन्या। चलो जी, देख लो, आपकी मर्जी है जी। ना, मर्जी तो मेरी तड़के ल्याण की थी जी, मेरी मर्जी के चाली। बता, मैं तो न्यू सोचूं थी सांझ पहले ले आऊं। मैं तो आज गई थी जी इस बात की मारी बूझण, मैं कहा बता दूं चौधरी साहब ने, कर लेंगे अपने तैयारी ब्याह की। चलो ठीक सै जी, जिसी मर्जी है। ना मर्जी तो के है, एक बार यो हो जा है, काल सर्प दोष हट जाएगा और फिर अपना सुथरी तरियां ब्यावांगे बाळकां ने। कुण सा इतने दिन बाट देख ली और 6 महीने सही। चलो ठीक है जी। ना म्हारा छोरा किते जानता, ना आपकी छोरी किते जानती। ठीक है जी, ठीक। ठीक सै जी चौधरी साहब, राम राम जी। राम राम जी, राम। मैं तो जाडा चढ़ रहा था। माँ कदे न्यू ना कह, देख ना इब करो। के मान गई? मान गई। हाँ, ठीक सै फिर। अरे भाई, आजकल तन्ने ना बेरा, ये बामणां की बात ना मानते ना, इसते भी खट्टे बे हो जा हैं। हैं, पाछे न्यू हो जा है, ये पतरा ना दिखावां है, तो ये ठीक रहवां है, ये इसने बता दी, तो पूरा करना पड़ेगा। और कोई ना, लिकड़ जाएंगे 6 महीने तो बातां बातां में। अरे ये माणस ठीक ए सै माँ। जब तक तो मान गया। हाँ, चल ठीक सै। ले। ल्या ना, हाँ, बाखर गेर दे, साढ़े तीन धार काढूंगी। या तू सेट देनी। आज वो ना आवे के दूधिया? आओगा। खप्पर भरणा है वो भी। रोहित है। हाँ, के कहो थे मधु जी, क्यों बुलाया था? वो जी, शालू ने आप तै कुछ बात करनी थी। इसी की बात करनी थी जो स्पेशल बुलाया हूँ? यही बता देगी, आप लोग बात करो। जी, देखियो, बुरा ना मानियो, पर थारा व्यवहार देख के मन्ने इसा लाग्या, तम मेरी बात समझण की कोशिश करोगे। बात समझण खातर तो आड़ै आ रहा हूँ, तम बताओगे जिद ने। देखो, बात इसी है, मैं ना चाहूँ थी बाबू मेरा इब ब्याह करे। तम गलत मत ना समझियो, इसी उसी कोई बात ना है। मैं बस अपनी पढ़ाई पूरी करना चाहूँ थी। देखो, मानू हूँ, अक छोरी की जिम्मेदारी हो है, अक ब्याह थ्या करके वा अपना सासरा संभाले, पर छोरी के कुछ सपने भी तो हैं। अच्छा, या बात थी, मैं तो बेरा नी के सोची बैठा था। तो फिर दिक्कत क्या है इस चीज में, आपने पढ़ाई पूरी करनी है तो? दिक्कत या है जी, बाबू मेरे ब्याह की घणी तावळ कर रहा है। अच्छा, इतनी तावळी मेरा ब्याह करेंगे तो फिर मेरी एग्जाम की डेट चली जाएगी और फिर डिग्री भी ना ले पाऊंगी मैं। तो आप यो बताओ ना, करना के है, कितना टाइम चाहिए आपने? घणा नहीं तो 5-6 महीने तो चाहिए। 5-6 महीने? चलो ठीक सै, ये तो शुक्र है आपने मेरे तै बता दी, नहीं आपके मन में यो मलमलाहट रह जा अक मेरी पढ़ाई पूरी ना हुई, बाबू ने मेरा जबरदस्ती ब्याह कर दिया। के मतलब, आपने कोई आंट ना है? मन्ने के आंट होती, और मैं तो उस दिन भी आप तै पूछूं था, जो कोई बात सै तो मेरे तै बता दो, लेकिन तमने कुछ बताई ना। चलो ठीक सै। न्यू है ना कि पहली बार में बेरा ना होता ने, स्याम आले इंसान की सोच किसी है, और जब मैं बता देती और तम मेरी सपोर्ट में ना होते तो घर तक बात जाती। टेंशन ना लो, घर ती तो बात इब भी ना जावे, मैं कुछ ना कुछ सॉल्यूशन कर दूंगा इस बात का। साची पूछो ने तो मन्ने कती भी ना लाग्या था अक तम मन्ने इस बात पर सपोर्ट करोगे और मेरी आगे की पढ़ाई खातर हाँ कर दोगे। बस यही चिंता थी, या भी दूर होगी। क्यों ना करूंगा आपने सपोर्ट, आखिरकार आप ही ने जिंदगी साथ बितानी है, आपके सपने मेरे खातर मैटर करे। ठीक है फिर, बस यही डिस्कशन करनी थी मन्ने। बुला लो मधु जी ने, कदे उनको टेंशन हो रही हो, मानने हैं कि ना मानने हैं। भाभी, आ जाओ। हाँ। बात के किमे थी जी, छोटी सी बात थी, इतनी दूर बुलाया आपने, फोन पर बता देंदे या बात तो थी। जी, मेरे खातर बहुत बड़ी बात है या। चलो, तम टेंशन ना करो, छोड़ दूं आपने, आ जाओ। बाबू। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ थी, घर तै फोन आया है। के बात है? मेरे बाबू की तबीयत ज्यादा खराब हो रही है, तो जाना पड़ेगा। तो ठीक सै बेटी, जाइए, इसमें क्या अच्छा, जाना भी चाहिए, हारी बीमारी में रिश्तेदार का बेरा पाटे है। मैं न्यू सोचू थी, थारा बेटा तो काम तै बाहर जा ए रहा है, अर थम फेट आंदे, थारा भी मन और सा हो जाएगा, घरां मैं संभाल लूंगी। चलो ठीक सै बेटा, मैं हो आऊँ हूँ। लो, मैं चले जाऊँ फिर। हाँ। ठीक, ध्यान राखिए बेटा घर का, हाँ? ना ठीक सै बाबू, आड़े की चिंता ना करियो तुम। ठीक सै बेटा। भाभी, के रहा? बाबू गया? गया। और भाई? चल बाबू तो चला जागा, पर भाई का के करांगे भाभी? तू उसकी चिंता ना करे, उसने तो मैं आप संभाल लूंगी। पर तू एक बात का ध्यान राखिए शालू, मैं तन्ने मेरे भरोसे पर भेजू हूँ, अर जब मेरा भरोसा टूट गया ना, तो नू समझ लिए तेरे भाई अर बाबू मर गए। भाभी, किसी बात करे है तू? मैं कोई गलत काम करण थोड़ी जाऊँ हूँ। अर मन्ने बेरा है, मन्ने सपोर्ट करण खातर तन्ने घरक्यां तै घणी झूठ बोली है, ठीक है, पर मैं ऐसा कोई काम ना करूँ अक तन्ने अपणी इन झूठां पे पछतावा होवे। तन्ने हमेशा नू लगेगा अक हाँ, मैं छोरी के सपोर्ट में खड़ी हुई थी ना, तो मन्ने बहुत अच्छा काम करया है। तेरी गर्दन ना झुकण दूँ मैं। शालू, जब एक बार भरोसा टूट जा ना, तो दोबारा भरोसा नहीं करया जाया करदा, अर वा चोट म्हाम इब खा रहे हां। भाभी, वो दाग तो सारां पे लाग्या है, किते ना किते मेरे गेल भी जुड़या है। तो नू कह्या करे ना, दूसरे ने देख के ठोकर आ जाया करे। मैं उसा काम भला क्यों करूंगी? मैं तो बस तेरे ते एक ए बात कहूंगी, कोई भी कदम ठाण ते पहला एक बार म्हारे कान जरूर देख लिए, अपणे बाबू कान जरूर देख लिए, ठीक सै? ठीक। चल, इब तू तैयारी कर ले जाण की, शाम ने टाइम ते आ जाइए। देख, भाई ने संभाल लिए। उसकी चिंता ना कर तू, तेरे पेपर की तैयारी कर तू, ठीक सै? हे भगवान, संभाल लिए सब कुछ, तेरे भरोसे है। कित जा रही है, नू तो बता दे, किते कह गई सै अक ना? बाबू, वा सिलाई सीखण की कह थी, उड़े गई थी। तो मना किया था ना, घर तै बाहर जाणा ए कोन्या। तो बाबू, बाबू। वा के किमे गलत काम करण थोड़ी गई है। ना और के करण गई है? तेरी तो साझेदारी सै ये सारी। तो इब ताईं ना आई सै वा, कौणा ना हो गया? बाबू, आण आली होगी बस। घणी झूठ ना बोले, जो या तेरी जीभ तुतलाण लाग रही है ना, सारी जाहिर करण लाग रही है कि तू झूठ बोले है। जी इसी कोई बात कोनी, बस आण आली होगी शालू। आण आली है मतलब? तन्ने बेरा है इस बात का, तो फिर वा कड़े जा रही है? जी सिलाई सीखण जा रही है। तू झूठ ना बोले तू। छोरे! मौसी। शालू। हाथ ना डाट लिए, समझ गया? या री थारी छोरी। भाई, के करण लाग रहा तू? भाभी पै हाथ क्यां तै ठावै था? न्यू उठावै था अक तू बिना बताए जा रही थी ना, ज्यां तै। बाकी भी हमने सबने बेरा है, या कित जा रही थी, कित ना जा रही थी। ठीक है? तो या के है मौसी, पुलिस वाली ड्रेस और? किराए पे कोना पहर के आ री बेटा, अपनी मेहनत की पहर के आ री है। थारे पूरे गाम गुआंड में या पहली इसी है जो पुलिस अफसर लाग गई है। तो मन्ने तो इसका कॉलेज भी छुटवा दिया था आधा में, ना या कदे घर तै बाहर ना गई, और आज नू एकदम ड्रेस में। बाबू, तमने मेरा कॉलेज जरूर छुटवा दिया था, पर मैंने अपनी पढ़ाई ना छोड़ी थी। अर मैं अपनी पढ़ाई पूरी कर पाई। अर आज जो मेरे शरीर पर वर्दी है ना, या मेरी भाभी और इनकी बदौलत है। इनने मेरा तार तो लुक लुक का साथ दिया। जड़े जड़े बाबू मन्ने अपने परिवार की जरूरत पड़ी ना, उड़े मेरी भाभी ने माँ अर बाप दोनों का फर्ज निभाया। अर मन्ने तो न्यू सोची थी आज इस वेशभूषा में देख कर तम खुश होगे। के बात, मेरी कामयाबी ते तम खुश ना होगे? बेटा, विश्वास तो था मेरा, फिर डर रहा था मैं भी। कदे जो पीछे कहानी घटी थी, वा ना घट जा। लोग ही लिकड़ते पड़ते ताना मारण लग गए थे। इस मारी डर रहा था। ना सपना तो मेरा भी था, जितने तुमने पढ़ाऊं था। और उस भय की मारी मन्ने तेरा कॉलेज छुटवाया। चौधरी साहब, ना तो सारे दिन एक से होया करते और ना पांचों आंगली एक सी होया करती। तेरी उस छोरी की कहानी का भी हमने बेरा है। जब तू रिश्ता लेके आया था ना, जब बेरा पट लिया था। पर न्यू कहा करे, कोई एक बालक गलत हरकत कर जा है, उसकी सजा दूसरा क्यों भुगता है? और कोई काल सर्प दोष ना था। मेरे छोरे ने तो इब बताई है अक माँ, मैं सिर्फ इसकी पढ़ाई बाबत और इसकी या ज्वाइनिंग बाबत रुक रहा हूँ, ना तो इसा पंडित ने कुछ ना कहा था। और मन्ने भी हाथ जोड़ के माफी मांगनी है आप तै, अक मन्ने आप तै झूठ बोली, अक 6 महीना रुकना पड़ेगा। जब मैं या झूठ ना बोलती, तो आज थारी छोरी अफसर कोनी बना है। और बाबू, मन्ने भी माफ कर दियो, मन्ने थारे तै ऊपर होके शालू का साथ दिया। और उस दिन जब मन्ने नू कही थी थारे तै, मेरे बाबू की तबीयत खराब है, वो भी झूठ बोला था, उसमें भी बाबू ने मेरा साथ दिया। चौधरण, माफी तो मैं मांगू आप तै, जो मेरी सोच पे भाटे गेर दिए थे समाज ने। क्यों किमे तो समाज गैल लाग ले इंसान के, और किमे कोई बालक ऊत पैदा हो जाए, वो नाम डबो दे। इस मारी आदमी मजबूर हो के फिर सब क्यां कानी वाए नजर राखण लाग जाए जो मन्नै राखी। माड़ा मन ना करे, या औलाद मेरे भी पैदा हो सके थी। इस बात का कुछ ना बेरा, किसका कुपात्र पैदा हो जा अर किसका आ जा, इन बातां का कुछ ना बेरा पड़ता। अर बाबू, जो लोग थारे पे ताने कस्या करदे ने, देख लियो, ये वाह वाही करेंगे थारे मुंह पे। नाड़ ठा के चालेगा चौधरी साहब, तेरी बेटी ने वो काम करया है। बहुत और हाथ जोड़ने की जरूरत ना है। अपनी बेटी ने गल के लगा। अरे साइड दे, इसने रोण की जरूरत ना है, या विदा भी करणी है, तैयारी कर ल्यो, हम बाट देखण लाग रहे हाँ। और वर्दी पहर के ना सोचिए, घर का काम ना, दो गां बंधणी है, गोबर भी गेरणा है, ठीक सै। कदे ड्रेस की धौंस दिखावै और या पिस्तौल लगा दे मेरा माथा कै। बेबे, मन्नै तो डर लाग गया। तो ठीक सै चौधरी साहब, अपणा कर लियो तैयारी, और मुहूर्त वो है जो हमने काढ दिया, इब किसे बामण मुमण तै ना बुझा। आ जा बेटा। जाओ पड़ा, इन्हें देखनी है तो बता दो। देखनी हो? आहा, नरसिंह बता। हम तो रह गए थे। पता। तो जी कहाणी आपने देख ली होगी, किसी लागी बता दियो। देखो, माँ बाप कोई भी होया, अपणे बालक खातर न्यू सोचै है कि भाई वो पढ़ लिख कर ना म्हारा नाम रोशन करे, हमने जो भी जिस नजर तै देखा है अच्छी नजर तै देखा है, म्हारी इज्जत करे। लेकिन कई बालक हो जा हैं जो माँ बाप का नाम डबो जा हैं, एक बार भी न्यू नहीं सोचते अक भाई मेरे माँ बाप पे इतने साल पाले हाँ, पोसे हाँ, उनके दिल पे के बीतेगी। तो ऐसा कुछ काम ना करया करो जिससे उनकी आत्मा पे ठेस पहुंचे। तो मन्ने तो भाई, यो प्यार ना, जिसने ये प्यार कहवै है, अरे प्यार तो थारे माँ बाप भी करे। माँ बाप का दिल तै पूछ के देखो जी, बालक ने छोटे तै पाले सै, बड्डा करे सै, कितनी कठिनाइयां का सामना करे सै, और थारी जरा सी लागे 2 मिनट, ठाया झोला और भाज लिए। जिस दिन थम माँ बाप बनोगे ना, और उस दिन थारे साथ या हरकत होगी, उस दिन कोई थारे तै पूछेगा, आज बता, अक थारे में के बीत रही है? तो मेरे भाइयों, किमे ना धरया, ये 2 दिन के चोचले हो हैं। साला कोई ड्राम में घल्या पावै सै, कोई बोरी में घल्या पावै, कोई नाले पड़्या पावै सै। ये इसे के नतीजे हैं जो थम ये करो सो। और आजकल यो 80% यो सिस्टम चल रहा है, जो कि होण लाग रहा है। हम तो भाई एक या छोटी सी वो करां हाँ, और म्हारी इस नाटक ने देख के कोई समझ जाए, अगर एक बालक भी समझे सै ना, तो हम न्यू सोचां हमारा जन्म सुधरे सै। तो मेरे भाइयों, सुधर जाओ किमे अपने माँ बाप की इज्जत देख ल्यो रे, ये गाम समाज की इज्जत देख ल्यो, ये परिवार तै अर समाज तै न्यारा किमे नहीं सै, ध्यान राख लियो इस चीज का। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।